सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, बोल, बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। वाह मेरे भाई। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। हरि बोल, हरि बोल, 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 हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, बोल, बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। हाँ मेरे भाई। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। हाँ, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, बोल, बोल। वाह, वाह। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, बोल, बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। वाह मेरे भाई। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। आओ, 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 आओ। करताळी करे भाईयो, अशे प्रकारेती सांभळेवाळ लोकून, भाई भेनेन प्रार्थना करतो हुयो, तमाम जनतार आशीर्वाद पाठीशी लेताणी प्यारे भाईयो, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। तो वेळोवेळी अशे प्रकारेती तम हरेक बंजारा समाज मारे उपरे प्रेम करो छो, प्रेम दो छो, करताणी प्यारे भाईयो, तमारे सेवार माई म लगेच उपस्थित छू। तो मारे सामा तमार मांगणी रे क महाराज, तू हरेक विषयेर माई कॅसेट बणाये छी, पण आज ए गोर समाजेर माई जर दिटे तो पूर्वीर आदि अनादि कालेती एक आलाखंडी आख्यान चालतो आरो छ, तो ओर कॅसेट बणा करताणी तमार सारी लोकूर आग्रह रे। तो बंजारारे माई कुरनाल कंपनी बाम्बे आतेती म अशे प्रकारेती प्यारे भाईयो आलाखंड सुरुवात कररो छू। उदल जारो काबुल देश, अशे प्रकारेती ई सीडी कॅसेट लगेच सुरुवात कररो छू। तम येर बडे प्रेमेती लाभ लियो, ई दृष्टिकोन समोर रकाडन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। मन तो से वळखो छो, म भजन बोलेवाळो सुखदेव महाराज आणि मार सहकार्य मंडळ श्रीचंद महाराज ईश्वरनगर, प्रकाश जाधव ईश्वरनगर, भास्कर जाधव सीतानगर, उत्तमरावजी राठोड, अशे प्रकारेती हमारे ईश्वरनगर, गजानंद राठोड, आशोलधरी, ओच प्रकारेर प्यारे भाईयो, अशे प्रकारेती हमारे मोहन महाराज, उंदोर चमाई गणपत चव्हाण, हमारे रावसाहेब राठोड, बाम्बे, उंदूर सुद्धा सहकार्य, अशेच प्रकारेती प्यारे भाईयो, हमारे राम महाराज ईश्वरनगर, पंढरीनाथ जाधव ईश्वरनगर, आज ही हमारे सब भाई भेनेर आशीर्वाद पाठीशी लेताणी लगेच आगले कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। डुप्लिकेट कॅसेटेती सावध वेजा, ओरिजिनल कॅसेट खरेदी करो। लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छू। पलकती मारताणी बेसोन एक एक शब्देर विचार करते रो अन कार्यक्रमेन सुरुवात करू काई? आओ, कार्यक्रमेन सुरुवात करू छू। शांतताती बेसो, एक वणा जय करो। बोलो सेवालाल महाराज की जय। माहिला चांदोला ना केरो, जुने घोडा साटे लायरो। माहिला चांदोला ना केरो। माहिला चांदोला ना केरो। माहिलाचा गोला ना केरो रे। दादी दादार हातेर गोडा। बोल, बोल। जीव ते मा कामी कोनी पाडा। वा, वा, वा। ये देना ले जाना रे तेरो। माहिलाचा गोला ना केरो। दादी दादार हातेर गोडा। बोल, बोल, बोल। जीव ते मा कामी कोनी पाडा। वा, वा, वा। ये देना ले जाना वे तेरो। माहिलाचा गोला ना केरो रे। मोबा गडेरो। हा। चंदोला। हावे। अशे प्रकारेती। हा, हा। राजधानी। हावे। ओरे उपरिया बेटो वेरो, बेटो वेरो। सिंहासनेरे उपरिया। हावे। उर्वीर गडेरो मामा महिल। हा, हा। आताणी केलागो। काई? ओरे उपरिया जळतो तो। हा, हा। ओरे उपरिया बळतो तो। सदोदित काळो का चित्तो तो। आशो, हा। महिल मामा ओ, चंदोलान केलागो। काई? तोन कळरो कोनी? हा, हा। तोन विचार छेनी केलागो। हावे, घालरो। तारकन जो घोड छ केलागो। हावे, हावे। ए टोटल घोड बुडे वेगे। वेगे, वेगे। आणि ये घोडेन केलागो तार युद्धेर जर प्रसंग जर आवगो। ये घोड काम करेवाळ छे। पछ? हा। इंदेन ले जाताणी केलागो वेच। हावे। आणि ताजा घोड लिया, जवान घोड। पण ये घोड मळच कत केलागो। हा, हा। ये घोड मळच तो काबुल देशेमा, काबुल। देशेमा। काबुल देश असो काही खतरनाक रे। बाप रे। ओवडी जर मनक्या गे। खोटो आयेर भरोसो छेनी। असो देश खतरनाक रे। हावा, हावा। इंदेरो काटो कडायेर विचार रे। हा, केवढती मरायरो। हा, हावा। पण वो चंदोलान वो वात कळी कोनी। कोनी, कोनी। जना चंदोला काई कीदो? हा। चंदोलान रे वात उपाटी। बोल, बोल। जाये सारू करा दिनो छूटी। वा, वा, वा। एक पानेरो बीडो मेलरो। ए मायला चंदोलान केरो। चंदोलान रे वात उपाटी। बोल, बोल, बोल। जाये सारू करा दिनो छूटी। वा, वा, वा। एक पानेरो बीडो मेलरो। मायला चंदोलान केरो। ओ वेळा रे उपरिया। हा। चंदोलान वात पटगी। पटगी। पण काबुल देशेम जाये कुण भा केलागो? कुण जाये अब? जना महिल केलागो। हा, हा। एक पानेरो बीडो मेल दे। हावे। हा, हा, हा। महिल को जू एक पानेरो बीडो मेल दे। जो, जो भा कन कितना केर जो। कळस। हावे। कळशेरे उपरिया पानेर बीडो। हावे। हा। हा। अन के दिनो? हा। अब केलागो तार मोबार माई दवंडी दे द, दवंडी। अच्छा, देनारो काळ वसो रे। हावे। हा, अबेरो काळ तो तू आजो रे, काई आईची काई रे, हावे। माऊनी रे, तू जो रे। कोनी जमा। पण वो काळ कोनी रे। हा, हा। पण अब काळ कुणसो छ? कुणसो? देनारो काळ। हा, हा। हातेर माई नंगारा लेल दे। लेल दे। नंगारा लेताणी वजायेन सुरुवात कीदी। नंगारा वजायेन सुरुवात। रणभेरी रे वाजा वाजारो। बोल, बोल। मोबा माई आवाज आटारो। वा, वा, वा। बोदला वो नसा मळरो। ए मायला चंदोलान केरो। रणभेरी रे वाजा वाजारो। बोल, बोल, बोल। छोरा उदाला वो नसा मळरो। वा, वा, वा। आताणी कनारे आरो। मायला चंदोलान केरो। आहो, वो वेळा रे उपरिया प्यारे भाईयो। हा। रणभेरी वाजा वाजगो। वाजगो। शे लोक सांभळगे। सांभळे, सांभळे। अन छोरा नानक्या सो। उदल भी। वा रे वा, उदल। काई वाजा वाजरो भा? हा भा। वाजा विये भा कशेरो? जाणू तो सही। पूछो। हा भा। अरे, ई वाजा कशेरोच केलागो। हा, हा, बोलो, लोक के दिने। हा। ई वाजा असोच केलागो। असो। सबार माई केलागो, पानेरो बीडो मेल मेले। हा भा, हा भा। जो पानेरो बीडो चाबणू। हा। अन घोड साटे करता केलागो, काबुल देशेन जाणू, काबुल देशेन। वो टेंगरे उपरिया, हा, हा। उदल छोरान हुश आवगी। आई। उदल जारो ढाटो ढाटो। बोल, बोल, बोल। पानेन जातानी न दीटो। वा, वा, वा। मुंडे माई घालन चाबरो। माहिला चंदोलान केरो। उदल आयो ढाटो ढाटो। वा, वा, वा। पानेन नजरेती दीटो। बोल भाई, बोल। मुंडे मा घालन चाबरो। माहिला चांदोला ना केरो। वो वेळारे उपे उदल ढाटो ढाटो गो। गो। पान चाब नाको। चाबो बिडो। मुंडेर माई घालन चापतानी। कर, कर चाब नाको बिडो। सभारे माई। हा। चे चारी वडी मनक्या बर पर बेटे वेरे छे। हा, फेरी नाचे लागो। हा, अन पान मुंडेर माई घालन चाब लिदो। हा। अन काका चंदोला देख पाडो, देख। पाडो। चंदोला रेतानी केलागो बेटा उदल। हा, अरे काबुल देश खराब छे। खराब छे। तू देखस तो केलागो तारो जीवड़ा। हा, हा। नानक्या सो। नानक्या छे। कुकर जाईस? जाईस रे तू। कुकर जाईस केला। तोन को खेळ कोनी जमो। पडगो। हा। जना महिल कनज वेतो। हा। जमेनी क्षत्रिय लोकरो काम छे केलागो। हा, जो। जो मुंडेर माई पान घालन चाबो छे। हा, ऊच जाणू चाय। वोन जाणू। अतरी बात केते खमती आबा। हा, हा। चंदोला रेतानी केरो। काई? चंदोला उदलेन केरो। फेरी अन साथे मा लेरो। वा, वा, वा। वो ये जणा नया बाजायरो। ए माहिला चंदोला न केरो। माहिला चंदोला, चंदोला उदलेन केरो। वा, वा, वा। फेरी अना रे साता लेरो। बोल भाई, बोल। वो ये जणान भळा ना जायरो। माहिला चंदोला न केरो। वो वेळा रे उप्रिया। हा। चंदोला काका केलागो। हा। न पान पाडेर वेती केलागो, तू पाड लिदो। पाड लिदो, पाड लिदो। तारे सोबत केलागो तारो भाई जो डेरिया। हा, बोलले जो। हा, हा। हा। वो डेबा बी कचन, डेरिया बी कचन। हा, हा। वो डेरियान सोबत लेला। आणि तू मात्र। केलागो काबुल देशेन जो, काबुल देशेन। जो। डेरिया माटी कसो वेतो तो। हा, हा। आंगेरो भविष्य देख। वा रे बाबा। हा, हा। तू भविष्य देखू करिये केलागो। हा, तू तारो काम कर। तू तारो काम करीस केलागो। हा। अन दोई जणा जाओ। जाओ, जाओ। कता? हा। काबुल देशेन, काबुल। देशेन। अन तयारी कीदे रे। आ काबुलेरी तयारी कीदे मोबा। यान तयारी कीदे रे। आ जायेरी ओता तयारी कीदे रे। यान तयारू कर तू। आ याडी बोरी यारी यारा। वाह मेरे भाई। शाबाश। ओ बो बाबा ले। आओ हो। ओ वेळा रे उप्रिया। हा। अशी तयारी करेला। हा बघ। अब सज मनक्या जर पामणो जर निकळो। हा बघ, हा बघ। ई तयारी, ऊ तयारी, अमक टमक असो वगैरे वगैरे रच। पण ई तो अब दोई भाई जरा काबुल देश, मोबा छोडन काबुलेन जायेर। हा बघ, जारोच उदल राज। पण ई घोडो लेन जायेर छ। हा बघ। तो सोबतेर माई। हा, हा। काई चाये? पिसा आदलाई चाये, पिसा आदला। याडी देवका आताणी बोल लिदी। हा। से वरपरा लोक आताणी बोलरे छे। हा बा, हा। पण उदल जातू वळा काई लिदो सोबतेर माई? काई? 14 गदा। हा बा। अन 14 गदा रे उपरिया। हा। 14 गुणी पिसारी भरो, 14 गुणी पिसारी। पिसा म्हणजे नी पिणार वाजेवाळ मोहोर भर लिदो। हा बा, हा बा। अन वोते ती घोड लेले ताणी। हा, घोड गदा। जो जुने जो घोड वेते ते, हा, हा। वो जुने घोड, हा। बुडे बुडे घोड लेले ताणी, हा। मोबागड छोडो, हा। अन काबुलेर वाट पकडो, काबुलेर वाट। अन चालो जालो रे। आबू दलिया चालो जालो। शाबास। याना देखे लाग रे। आमो बाबाला देखे लाग। शाबास। याना रवाना कीदे रे। आमो बाबाला शिकवाडी दिया रे। आहो, वो वेळा रे उपरिया प्यारे भाईयो। हा, हा। मोबागड छोडे दोई भाई। छोडे, छोडे। 14 गुणी रे उपरिया, 14 गदा रे उपरिया पिसा घालेन। हा बे। घोड लेलेन। लेलेन। कत जा रे? हा, काबुल देशेन जा रे। वा, वा। वा रे वा। हा। पण हा, हा। वो जागेरे उपरे टोटल जो मोबार लोक वेते ते, हवस। लारती हात हलारे छ, हवा। रवाना कररे छ। हा। अन दोई भाई, हा। उदल काई किदो? काई? मोबागड छोडताणी। छोडू। ओरे बिंदोला परे सवार वेगो। वेगो, सोबत देवरा भाई लेलो। सोबत डेरिया भाई लेलेताणी। हा, हा। चले जारे वाटेन। जारे। हा, मोबागडेती जारो उदलती। मो डेरियान सातेमा लिदो उदलती। बोल, बोल। मो काबुल देशेन जारे छ र। मोबागडेती जारे उदलती। हा। डेरियान सोबत लिदो उदलती। मो काबुल देशेन जारे। ओ, मोबागडेती जारो उदलती। हा, हा, हा। दन रातेर परवास उंदुरो। घोडा गदान सातारे लेरो। बोल, बोल। थारो काम होता किदे जानी रे। हा, हा, हा। ए दन रातेर परवास उंदुरो। बोल, बोल। घोडा गदान सातेमा लेरो। वाह, वाह, वाह। गना गोतेर वात माने छ रे। हाई, हाई। अरे भिंगरी। दोई जणा। हा। मोबागड छोड दे। हावे। ए भयानक वाटेन चले जा। जारे, जारे, जंगल दरिया माईती जारे। हा, असे जारे छे। हावे। रातन दियेरो प्रवास करता, करता, करता। काय वेगो? असे प्रकारे ती करे भाई। हा, हा। असे चले जारे छे। जारे। असे चले जारे छे। हावे। उदल म्हणजे नी रंगीलो माटी। हा, खिलाडी म्हणजे डेरिया म्हणजे नी आंगेरो भविष्य देखे। वा रे वा, दोईर जोड भळगी। वा रे वा। हा, हा। वो दोई भाई। असे रे। असे रमते गमते। काई बी कत जारे छे, काबुलेर वाट झले, काबुलेर वाट झले। वाटेर जाता जाता, हा, काय दन रातेर प्रवास करता करता, हा। एक गाम वाटे प लागो छ। वा। दोई भाई वोन देखरे छ। हा, हा। दोई भाई वोन दिटे छ रे। हा, हा, हा। शाबास रे कतमळियो। ए वाटे पर रे गाम लागो छ। उदल छोरा रे दिटो छ। वाह, वाह, वाह। ओ डेरियान बोलेन लागो छ रे। हा, हा, हा। वा रे भाई। वा भाई। ओ काबुल देशेन जारो। आहो, वो वेळारे उपरे प्यारे भाईयो। हा, हा, हा। अशोक आई चले जारे। जारे। पण मुणांग एक गाम लागो। लागो। गाम रा। हावा। उदलेन फिकीर पडगी। हा, हा, ई गाम वेणु तरी कुणसो गाम भा? दिसारो भा मस्त। हावा। गाम मोटो गाम दिसारो। हा, हा। ई गाम छ क लागो। हावा, पण। पण ये गामेर नाम काई, गामेर नाम? और भाई डेरियान पूछे लागो। पूछो, पूछो। भिया, हा। ई गाम कुणसो छ? अरे उदल तू न म दोई सोबत आरे छा भा। हा, हा, ई के लागो, तू न म सोबते चले आरे के लागो, मन काई मालम के लागो। हा, हा। तू आरो छू, म आरो छू के लागो। दोई भळन आरे छा। हा, हा। भाईन वो तो छोड दिनो। छोडो, छोडो, मत उदलेन करमो कोनी। हा बा। एक गामेर नाम पूछू के लागो ने, गामेर राजा वियेच कुण, वियेच? बिंदुला घोडे प चढरो। बोल, बोल। वो आंग्या देख चालो जारो। वा, वा, वा। एका छोरान जातानी दिटो छ र। हा, हा। ओल बेंदुला रे आंग्या बणारो। एका छोरान जान देखारो। बोल, बोल, बोल। ओ छोरान कना बलायो छ र। भाई। हा, हा, हा। ओशे प्रकारे ती प्यारे भाइयो। हा, हा। उदल आंग चलोगो। चलेगो। एक गावडी चरायवाळो छोरा भळगो। भळो, भळो। वो छोरान कन बला लीधो। बलायो। अन वो छोरान कच। अरे बेटा। हे, हे, बापू। हा, हा। ई गाम कुणसो, ई गाम? कुणसो छ? वो गावडी चरायवाळो छोरा। हा, हा। आताडी वोन के लागो। काई? ई गाम छ के लागो नरवडगड। नरवडगड। हा। हा, हा। ये राजा कुण छ? कुण छ? ये गामेरो राजा के लागो नरपति राजा, नरपति। राजा छ। उदल के नाको गावडी चरायवाळे छोरान। हा, हा। जो के लागो तार तू कामेन लाग जो। हा वा, मन खबर के दिनो, ठीक है गो बा। तार मन खबर दे दिनो। हा वा। ओर बदले में धन्यवाद के लागो। धन्यवाद। ऊ छोरा, हा वा। एक छोरा जो वेतो तो, हा। ओर ऊ चलो गो, ओर ऊ। चले। अन पछ जो उदल छ। हा वा। हा, हा। काई कीधो? काई? मोबागडे ती चाल चालन आयो हो। हा वा। रातन दनेरो प्रवास र। प्रवास र। हा वा, हा। पण वो ना पाणी तरस लागी। तरस लागी, पाणी तरस लागी। अन देखे लागो रे। आ उदल मारो देखे लागो। शाबाश रे मेरे भाई। वाह। वो बाबा ले, ए उदल। हा, वो वेळा रे उपया बाराल। हा। उदल रातन दने चाल चालन आयो जको पाणी तरस लागी। लागी, लागी। पाणी, हा, दिटो। दिटो। एवढी दिटो। हा, बाई। ओवडी दिटो। हा, बा। एवढी दिटो। हा, हा। देखता देखता चारी वडी एक एक कोंटारे माई जको। बाई मनक्या पाणी सेंदरी। दी तीन चार बाई मनक्या। हा, बा। एके वावडी रे उपरिया। हा, हा, हा। आसो पाणी भररी। भररी। आसो पाणी भररी। हो, राती। आसो पाणी भररी। हा, बा। अन उदल काई कीधो जागेरे उपरिया काई? भयो। हा, हा। इंदेरे कन जाताणी के लागो पाणी पी लेणो, पाणी। पी लेणो। अन कनेसी चलो गो, कनेसी। चलो गो छ। धने केणो बापू उदल छोरान चलो जारो उतो कना। हा, हा। अन हाक मारो उतो बाई पोरीना। बोल, बोल। म आयो छू आता चालन रो। म आयो बाई आता चालन रे। उदल के लागो सांभळो बाई वातेन, म आयो छू आता चालन। हा, हा। अन तरस लागी छ मन आजी मारे घोडेन। बोल, बोल। दे दो बाकीट पाणी भरायेन। दे दो दामन पाणी पीन रे, पीन रे। उदल रेताणी ओ बाईन के लागो। काई? ए बाई, हा। म मुसाफिर छू। हा बा। परदेशेरो मनक्या चाल चालन आयो छू, थकगो। हरगो। हरगो, हरगो। काई करो तम? हा। तमार जनेर जो भांडा बर्तन छे। हा बा, थोड़से मार घोडेन मन पियेन के लागो, ओहो। हा, पाणी दो। हा, अन तमार सामान दे दो, सामान। दे दो। काई उदल काई चुकीरो बोलो काई? कोनी बोलो, कोनी। पण वो बाई रेताणी कच। काई? ए भिया, हा, हा। तू कतेरो छी न काई छी हमेन मत क के लागो। हा बा, जमा हमेन काई मालम छेनी। हा, हा। आये जे वाटेती गणेती चले जो। नी तो हा। हमार राजान बलाया। हा, हा। एक घाव के लागो तीन टकड़ा करिया, तीन टकड़िया। करिया। पंचायतेर माई पड़गो। काई भा? बाईयो। हा। तमेन म भला बोलो। कोनी बोलो। बोलो कोनी? हा, हा। बस तमन विना कारण कशेन भांडरे? कोनी, कोनी, हमार सामान जमीन। हा, म के लागो, ये सामान के लागो बणेनी, ये सामान। बणेनी। बणेनी तो बणेनी रेगो के लागो। आपण हनु का केरी छो? पण अगाऊ का भांडरी छो के लागो। हा, हा। हा, पण बाई मनक्यारो मुंडो थमच करता। थमेनी, थमेनी। हनु के दिनो उदल। अन उजी। जरा बाजूसी चलो गो। हा बा। घोडेन लेताणी हुबो वेरो छे। हा बा, हा बा। पण ये बाई मनक्यारो जीवड़ा थमेनी, जीवड़ा। थमेनी। बाई मनक्यारो थमो कोनी जीवडा। हा, हा। बोले लाग रे बापू, वो तो कवडा कवडा। हा, भळा। हा? हवा, हवा। असो बोले लाग। बोली। हा? अन याडो तेडो बापू बोले लाग रे, जना उजी उदलेना। हा। उदलेन आडो तेडो बोलले बाप। बोली, हा, हा, हा। शेरारी छोरा उदले। उदलेना शेरा ए लागी जा रे। आपसे आपसेर माई बापू वाते कररी फुलवा छोरीन। हा, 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 फुलवा। हा, आपसे आपसे मा वाते कररी। हा, वा। राजार फुलवा छोरीन। हा, हा। जोडी सोबत रे भारी। वा, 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 अन असे प्रकारे ती वाते कररी। आपण राजार जो छोरी छ कला। हा, वा, हा, वा। हा, हा। नरपती राजा छ। हा, वा। ओन कला गो ई जोडा सोबत। काई सुंदर। देखणीर माई घणो आचो छ। वा, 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 हा? वाते कररी छ। हा, आणि येरे सोबत कला गो जोडा सोबत छ, ई राजारो कुंडा दिसारो। सांभळ गो उदयल। आणि आपण जो राजा ई छ कला गो छोरी। फुलवा। फुलवा। हा। ऊ बी स्वरूपवान छ। दोईरो जोड जमच जोड। जमच। आणि एवढी उदल कान देन सांभळ। सांभळ रो। हा, हा। हा, बे। आन वो छोरीन कला गो, आपण जो छोरीन छ, हा, हा। दाडी कला गो फुलेरे सोबत काटा करछ, फुलेरे सोबत काटा। अरे। जना उदल रे ताणी केला गो। हा। म्हणजे, बाई रे कना चालन दारो दारा ओ, दारो दारे, मारे रा। ए बाई पोरी कना चालन दारो दारा ओ, दारो रे, मारे रा। हा, उदल पचो बाई पोरी कन चालन चलो गो। चले गो, चले गो। बाई रे ताणी केला गो। का? बाई हो, हा, हा। अबाल तम वाते करी ती। करी ती कच। वो वाते केरी, वाते। केरी छा। बाई केरी, सामळ उदले ना हुकाचा रे तोन हम समजान। हा, हा। हमार राजार छोरी ऊ तो घण बलवान। बोल, बोल। दाडी फुले सोबत काटा कर। ए, दाडी फुले सोबत काटा कर। हा, वो छोरी रे ताणी केला। हा। काई का बापू कला गो। काई का? ये सारू भांडा बर्तन देरी कोनती। हवा, छे। ई जो पाणी छ कला गो। हा, हा, हा। वो फुलवा सोरी सारू ले जारी छा। ले जारी छा, ओर दासी छा। हम दासी छा। हवा, हवा। आणि योर भांडा, बर्तन, ओर पाणी छिपेन बणेनी कला गो। दुसरेन जमे। दाडी उठते बरोबर कला गो, छोरी ने फुले सोबत काटा करच कला गो, फुले सोबत तोलावच, फुले सोबत। तोलावच। वो बाईरो बोलणो वेगो। बाप रे। पण येरो कॅल्क्युलेटर। हा, फरगो। येरो मीटर वलटो फरगो, वलटो। अरे। वो फरगो? वलटो, वलटो मीटर फरगो येरो। रिवर्स वेगो येरो जोरे। भगवान। हा। छोरीन जर फुले सोबत काटा करच कला हा, हा, कसेक तो ना। छोरी वियच कसेक, वियच। कसेक। उदल पण किदो। काई वो टेमेन। हा। वाया करू तो फुलवारे सोबत। पीतो। नी तो कला गो कुंवारोच रे जाऊं, कुंवारोच। अरे हा। पण जाहीर करली तो मनेरे माई। हवा, हवा, अभी पण कररे छ, फसा मररे। फुलवा। रे। अब भी छपचा पर पण कररे छे। कररे, कररे। येंदेर पण। हवा। येंदेर पण वकोल्डी ताणी छे। हवा। पण उदलेरो पण जो किदो। देखो नी। अभी कोंटान काढच क न काढच तम देखते रिजो, देखते। रे। देखो, आखीतीन कानेती सांभळो मनेर माई। हा। हमारे माई फुलवा सोरी बेटी। आजाने माई फुलवा सोरी बेटी। अनमाने माईरो फुलवा सोरी बेटी। आजाने माई फुलवा सोरी बेटी। अन बिंदोला ओर घोड़ो लेरो। वा, वा, वा। भाई डेरिया कना चलो यारो। हमारे माई फुलवा सोरी बेटी। आजाने माई फुलवा सोरी बेटी। अन बिंदुला ओर घोड़ो लेरो। भाई डेरिया कना चलो यारो। हमारे माई फुलवा सोरी बेटी। आजाने मायरो फुलवा सोरी बेटी। ओ वेळा रे ओ प्रिया, हा। बिंदोला घोड़े रुपया बेचतानी। बेचगो। जत वरो भाई डेरिया लार रेगो तो, हा, गो वरे कना आवगो, वरे कना। वो तातानी दीटो। दीटो। पण सोबत जो गदा। हा बे। हा, से लामेले ते। ये गच्चप थाय रच। घोड़ मोड़ से लामेले ते। हावा, हावा, अटे। जो नरपति राजा, हावा। नरवर गडेरो। हा, हा। ओर जो बाग वेतो तो, हा, हा, हा। कोण से खा खून धिंगानो करकुरा ताणी से मोकळोक चोकळो कर नाके, मोकळोक चोकळो कर नाके। अन वो जो बागेरो माळी वेतो तो रखवालदार। हा। अन माळी वो दासन यारो। बोल, बोल। दोई बाईन अन भंडारो। माले माले बोले वा छोरी बेटी। ओ जाले मायरो बोले वा छोरी बेटी। अन माळी दादा दासन यारो। उदले नयान भंडारो माले मायरो। बोले वा छोरी बेटी। आदाले माये बोले वा छोरी बेटी। वो वेळारे उपरे आबार आल। हा। जो बागेरो रखवालदार। हा, हा। आताणी जे भांडे लागो। दिटो। जे भांडे लागो। हा। बेटा वो दशक दमखाओ कला। अब तमारो। हा। तमेन कोई कला को कुण आत रेन जागा कुण दिनो? हा, हा। तमेन आत थामो कुण को? हा, बा। वेन थामगे तो थामगे बगर परवानार। हा, बा, पण। अन शे कला को घोड़ेन कला को हमार बाग खरा नाके। खराय, खराय। हा, शे कला को हमारे कोमे खरा नाके। हा, बा। शे मोड़े खरा नाके। खराय, केला दमखाओ कला को। हा, बा। अब कला को हमारे राजान बलावा छू। हा, हा। अन तळवाती लेताणी चोटी ताणी तमारो खरडो कडावू छू, खरडो। अन माळी दादा दासन जारो। उदल उना हाक मारो। मारे, मारे, बोले वा छोरी बेटी। आजाले माये। बोले वा छोरी बेटी। अन माळी दादा दासन यारो। बोल भाई, बोल। उदल उना हाक मारो। मारे, मारे, बोले वा छोरी बेटी। आजाले माई बोले वा छोरी बेटी। वो वेळारे ओपिया, हा। माळी लगबगीती, लगबगीती, लगबगीती धाटो जारो। आयो, आयो। हा? हा। धाटो जारो। धाटो जारो। उदल लारती हाक मारो। हा। ए, हा। ए बापू, बड़ो। ए भिया। हा। वरा, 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 वरा। खेलाड़ी। उदल खेलाड़ी। हा बे। करामती। हा। नानके आसो। हा बे। येर कन काई कला नानकीस कोनी रे। घण भारी रे। हा, अबेर छपचापूर कला वेगळी छे। हा। अन वंदोर कला वेगळी, वंदोर कला वेगळी। आश काई कला रे, वोन केलागो उदल। काई? वरा केलागो। आवगो। तार आवगो कन। हा। अन वोन केलागो। काई? तार राजान जान कीस। कीस। तार राजा मन मारिये। हा, म वोन भानी काई दिली? म वोन मारी हूँ केलागो। हा, हा। तोन काई मळेवाळो छे काई? मन काईच कोनी मळ। तोन काई येर माई लेणो देणो छे काई? काई फायदो छे? पछा? हा, काई एक काम कर केलागो। काई छे का? इदे ये 14 गुणीर पिसा भरन लाये ते। हावा, हावा। हा, हा। थोडशेक पिसा काढो। काढो मुठी भरन। ये लेले। हावा। अन सुदो घरना डगर जो, घरना। येन आवगी। खुशी। अन माळी दादान खुशी आई। बोल, बोल। पडे पिसा पधारे माई। मारे, मारे, बोले वा छोरी बेटी जा। आदामे मायरो बोले वा छोरी बेटी जा। ओ माळी दादान खुशी आई। बोल, बोल, बोल। पडे पिसा पधारे माये। माले माये, बोले वा छोरी बेटी जा। आदामे माये, बोले वा छोरी बेटी जा। ओ माळी दादान खुश आवगी। आई खुशी। कनाई काई मळेनी जे मनक्यान एकांद वेळा मळ जाय तो नी। बाप रे। हा, हा। हा। कशेक लागत जेवढा। जीव सारी। उलासेर माई। हा। खुशीर माई। हा, गदगद करो। के दिनो। आजेर दाडो को रेजाव कलागो। हा बा। एक दी दन रेजाव। भलाई। भलाई रेजाव कलागो। हा। हातेर माई पिसा ले लेतानी लगबगीती, लगबगीती, लगबगीती। धाटो जारो घरना। एकदम आसो गाल फुगारो, आसो काई धाटो जारो, आसो काई धाटो जारो। मुंडो मळक मळक करतो जारो। मुंडो मळक मळकातो, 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 वलक, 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 वलक करतो घरे कन आवगो। आयो, आयो। अन घरेर जो वो राणी। हा बा। वोर नाम काई रे? हा, दिटी हिरिया माळीनी। हा बा। वो देख पाड़ी, वोर घरेवाळ देख पाड़ी। अन हिरिया माळीनी वो ना दिटी। बोल, बोल। छोरा उदलेन भेटी। माले माये, बोले वा छोरी बेटी। ओ जाने भाई रे। शाबाश। अन हिरिया माळीनी वो ना दिटी। वा, वा, वा। आता नया ना भेटी। माले माये, बोले वा छोरी बेटी। आदाने मायरो। बोले वा छोरी बेटी। वो वेळा रे उपरिया बारा। चाल। हा। छोरी जो फुला, ई वेती ती हिरिया माळीनी। हाव। ओ माळीनी रास्तुरी। हाव। ओर घरेवाळ। हा। हा, गोरमाटीर माई टांडरी। हाव। उदासन आवगी। आवगी, आवगी। वोन आताणी भेटगी। हाव। वोन आताणी केला, का कलागो आज घणो मुंडो पलकारोची। आज घणो कलागो खुशीर माई दिसारोची। वात काई? आज घणो चुळचुळुक, चुळुक, चुळुक, चुळुक कररोची कलागो। हा, हा, काई वात? बाई मनक्यारो खेळच भारी छ, माटीन आये देनी क ना आये दे, काई करी आगडी कना पुछलू, कना बोलू, काई करू, काई करू, हा। भारी रचे। हा, हा। चलेगी सपड़केशी बोल पाड़ी। हा, वा, वो खुशी नावडी कोनी। इदे ताणी कलागो, काई कलागो। हा। तून म कलागो राजार कतरा दाड़ेती कलागो गोबर काढरे छा। आयुष्य चलेगो आपणो। आत कलागो झाडझूड कररे। हा वा। उंदूर कलागो आपण घाते राबरे। हा, हा, हा। पण आसो धन मळो कोनी। काई कीदो कती? आज आसो धन मळोच कलागो, बागेर माई दी आयेच कलागो परदेशी। कुण छ? घोड लामेले कलागो। हा, हा। अन दशेक घोड खराना के कलागो, आपण बाग दशेक चमकाते बरोबर कलागो, इदे अतरा दिनेच, अतरा। दिनेच। जना हिरिया माळीनी केला। हा। तू पच कलागो, तू लियायची। हा। मन दिये काई, मन दिये। देख कलागो, जमतो वियतो जमान देख, हा। जमान। देख। हिरिया माळीनी ओर मालकेन घर बसार दिनी। हा, धाटी बाबू। अन ऊ स्वतः जारी, स्वतः। जारी। अन हिरिया माळीनी दासन जारी। आहो। उदलेन जान देकारी माले मायरो। बोले वातरी मेरी। आ जाने मायरो। बोले वातरी मेरी। अन हिरिया माळीनी दासन जारी। बोल, बोल। उदलेन जान भंडारी। बोले मायरो, बोले वातरी मेरी। आ जाने मायरो। बोले वातरी मेरी। भाषण की लगबगी ती। हवे। बाई माटी मनक्यारो कन जान माटी बोलिये। बोलिये, पण बाई तो घणमेती शुरू कर दच। खरंच, खरंच। आशो हात हालारी, आशो हात हालारी। आशो बोली बोलरी। आशो बोली बोलरी। बाप रे। स्वतारे छोरान जे 12 रोन, 13 रोन। आशो बोलती बोलती, प्यारे भाइयो, असे प्रकारे ती पछ उदल रे ताणी उदलेन भांडे लाग, ना उदल रे ताणी केलावा, केलागो, बाई गडबड मत कर, ज्यादा भांड मत। कशेर भांड मत केरो छी केलागो? मार राजान बलान लावचू, राजान बलान। केन बलान लाईची? राजान। राजान बलान लावचू, राजान बलान। ना उदल रे ताणी केलागो। हा, हा। बाई ज्यादा गडबड सडबड मत कर। कर मत, तार मुंडो थाम जरा। जरा तार मुंडेन थाम दे केलागो। हाव, हाव। ज्यादा भांड मत केलागो। भांड मत, घणो भांड छो, हाव। हा, मार राजान बलान लावचू जना। उदल केलागो ना। काई? हा, अने बो सडबड मत कर। हाव। लेले केलागो। हा, हा। हा, काणो काई मांगरो? आखी मांगरो। आखी मांगरो जो मांगत री ती। हा, हा। लेलदी पाटलीम पिसा भरलेदी। भरलेदी। भरलेदी तो भरलेदी, गचप डगर जाय। मोटो जाय रे नी। पण बाई मनक्यारो मुंडोच थमेनी, मुंडोच। थमेनी। ये बाई रे ताणी केलाग। हा। नी बापू। काई? नी बापू केलागो। हा। तू केलागो, कतेरो छी? भारी गोरो दिकरो छी, तू छी ते सुंदर। तू कतेरो छी केलागो? छी कतेरो। जना ई रे ताणी केला। हा, हा। ई रे ताणी केलागो। हा। काई कू केलागो? हा, हा। हा, म केलागो मुबारो, म। मुबारो। हनु मत केलागो। हा। सवस्ती शीर केलागो, तारो नाम, गाम, टोटल मन केताणी बता, केताणी। कुण केलाग? हा, हिरिया। बाई हिरिया माळीनी केला। हाव, हाव, राजा अधिकार। हा, असे प्रकारे ती। रहिवासा कतेरो मुकाम। हा, बरोबर बता देस नाम रहिवासा कतेरो मुकाम। हा, बरोबर बता देस नाम। बोल रहिवासा कतेरो मुकाम। बरोबर बता देस नाम रहिवासा कतेरो मुकाम। बरोबर बता देस नाम। हिरिया माळीनी उदलेन केरिया। अन गमन नम बापू सारी पुजारी। बोला, बोला, बोला। परमे मा बोलीचा धुमादा। बरोबर बता देस नाम रहिवासा कतेरो मुकाम। हा, बरोबर बता देस नाम। हा, तार नाम बरोबर बतायस। हाव। तार बापेर नाम बतायस। बतायस। तू कतेरो छी जको बतायस। बता, बरोबर। जना उदल रे ताणी केलागो। हा। ए बाई, हा। मार नामन गाम कुचु केलागो सांभळ। सांभळ। म केलागो कतेरो छु मोबा गडेरो, मोबा। गडेरो। मार मोटे भाईर नाम केलागो अल्ला छ। वा रे वा वा। हा, हा। मार नाम उदल छ। हा, हा। तार नाम काई? उदल। तार मोटे भाईर नाम? अल्ला। भेन तारो जो अल्ला भाई छ केलागो। हा। अल्ला वाया कत कीदो के देस मन। उदल केरो तरे बोजा माळीना। बोला, बोला, बोला। नैना गडे मा वेगो दा धुमादा। बरोबर बता देस नाम रहिवासा कतेरो मुकाम। हा, बरोबर बता देस उदल रेताणी के लागो। काई? मारो जो भाई हल्ला छ के लागो। हावे। वो नैनागडेर माई। हा, हा। नेपाली राजार छोरी। हा। जो सोनवा छ के लागो, वोरे सोबत वाया किदो, वाया। किदो। जना हिरिया माळीनी रेताणी केला, कत किदो छ? हा, नैनागडे। नैनागडे मा। हावे। नेपाली राजार सोनवा। सोनवा। या भगवान मरगी के लागो। हा। ऊ जो सोनवा छ के लागो, हा, हा। ऊ के लागो मार सगज भेन, सगज। भेन। हा, हा, नानक्या मोटेर भेने छा के लागो। काका बाबार सा। हा। हा। पछ के लागो तू उदलेरो देवर छी। देवर। केरो, सोनवारो देवर तू? सोनवारो। या, हाव के लागो, म सोनवार देवर छु। हा, वो मार भेन। सोनवारो देवर काई न मारो देवर काई, मारो देवर। अब के लागो। आता रे। नातो निकळगो, नातो। दोई जणारो नातो निकळो। आ उदल छोरन बापू चांदो रे मळो। बोल, बोल। आनंदे मा बेटो रे धूमधाम। हा, बरोबर। हा, वो वेळा रे उपरिया बरहाल। हा। आनंदेर माई आवगो। हाव। खुशीर माई आवगो। अब काई साथे आवो ना? बाई रेताणी केला। हा, हा। माळीनी। हाव। हिरिया माळीनी केला। काई? अब आता मत रो के लागो। हा, हा। चाल मार घरेन जावा, घरेन। टोटल उंदरो लावा लष्कर जतरा वेतो तो उंदो लेताणी। हाव। कत चले आरे? हा, हा। हा, ओ हिरिया माळीनीर घरेन आरे, घरेन। अरे। उदला छोरान बापू यारी खुशी। आहो। आन खरो काम मारो बापो वेगो सासी। बोल, बोल, बोल। घरे मालेन खरो मळो दाम। हा, बरोबर। अब उदला छोरान यारी खुशी। बोल, बोल। खरो काम मारो आज वेगो सासी। अरे, अरे, वाह। घरे मालेन मळो दा खरो दाम। रही भाषा का। हा, बरोबर। हा, उदल छोरान खुशी आवगी। हाव। घरन वोर सोबत जारो छ। जारो। हा, का के लागो अब मन छोरी देखेर बाराल। हा। शांदो मळगो, शांदो। मळो। अन दोई जणान घर लेलेताणी आवगी। हा। वोरे घर मुकाम कर दिने। कर दिने। वोरे घर रेला। हा। वोरे घर मुकाम कर दिने। हा, हा, हा। असे प्रकारे ती प्यारे भाइयो। हा। हा, वोरे घर आताणी प्यारे भाइयो घोड बांधिने, हा। गदान बांधिने, हा। शांत ती वोरे घर छ। वा, वा। पण, हा। असे प्रकारे ती, काई? दनेती दन, हा। दनेती दन, वो बाईरे घर बितन जारे, बाईरे घर बितन। जारे। धने केडू बापू टेबा उदलेन, दनेती दन जारे बितन। हा, हा। अन उदल एक दन मनेर माई विचार करन। बोल, बोल। के लागो ऊ तो भाई डेरी आना रे। के लागो भाई ऊ तो डेरी आना रे। धने केडू बापू टेबा उदलेन मनेर माई ऊ तो विचार करन। हा। के लागो उदल वोरे मोटे भाई डेरियान। बोल, बोल। एक बात पूछू छु आज तोला रे। एक बात पूछू छु आज तोला रे। आज तोला रे। हाव, एक बात। हा। डेरिया भाईन के लागो। हा, हा। भिया, भिया। तोन एक बात पूछू छु। काई छ रे? आपण के लागो, हाव। कत जाय रे तो? आपण जाय रे काबुल देशेन। हाव। पण मार मनेर माई के लागो छोरीन देखेर छ। हाव, हाव। वोर सारू के लागो म आता अटक रो छु। हा, हा। पण ई के लागो, ओ फुलवा छोरीन जना फुलेर सोबत काटा कर छ। कर छ। ओ छोरीन देखेर छ। हाव। पण म कुणसे तरीका ती छोरीन देखू के लागो। अन भेट विये कोनी। वोर भेट विये कोनी। हाव, हाव। तू मन के लागो वोरो भविष्य के दा, भविष्य। आ पेनार काळ आपणो भी येतो तो समण घालते ते। हाव, घालते ते। हा? हाव। जो उदल भी काई किदो, हा, वो जागेरे उपे आंगेरो भविष्य दिटो, आंगेरो भविष्य। दिटो। आंगेरो भविष्य देखताणी, हा। असे प्रकारे ती प्यारे भाईयो, हा। आंगेरो भविष्य देखताणी, हा, हा। वो उदलेन केरो छ, उदलेन। केरो छ। डेरिया बापू ऊ तो उदलेन केरो। आ सुणा सामळ बापू तू तो खरो खरो। वा रे, वा रे, वा। खरो खरा वाताऊ तोन का। हा, बरोबर वाता। हा, तोन खर वात कूचू रे बुदल। हा, हा। ई जो कलागो हिरिया माळीनी छ। हवा, हवा। ई छोरी फुलवार दासी छ। दासी छ। दाड़ी कलागो चार पदरी माळ गुतच। दी पदरी माळ गुतच। हवा, हवा। पण तू काई कर कलागो, चार पदरी माळ गुत। हवा। ओर माई झूर मोती, हा, हीरा घालताणी माळ गुत कलागो। हवा नी वाटलं। हा, अन कलागो पछ तारो काम जमगो, तारो काम। जम। पण ई बुदल विचार कीदो। येन काई काम लगाणू भाव? मार कलागो ये भोजाईन काम काई लगाडू हिरिया माळीनी। हा, हा। पछ ओन जाताणी बुदल केलागो। काई? भोजाई। हवा। घोडेन खायेन काई छेनी। हवा, हवा। पिसा ल। ल। जाताणी कलागो घोडे सारू कलागो, जाताणी चणा वगैरे काई काई खाद्य लिया। ला, ला। अन म कलागो माळेन गुतूचू, माळेन। गुतू। अरे वा, आयडिया खोरी, आयडिया। पछ ई जको भोजाई। हा, लेली पिसा। ये लालचेर माई मररी। काईतरी पिसा बचे। अरे वा। हा। काईतरी पिसा बचे, लालचेर माई पिसा देखलेताणी जक जको वात मानरी। मानगी, मानगी, पण फुल। हा। हा। अन कलागो बाबा। हा, ई काम काई कलागो, मन कलागो वेळ वेजाय। हा। छोरी लेतान फुल देणु लागच। कोनी, कोनी, म बणान मेल मेलूचू भले, फिकिर मत कर। कलागो हाटेती जाताणी घोडे सारू काई चणा मणा लिया। हा। अन म कलागो हार गुतन मेल मेलूचू, गुतन मेल। मेलूचू। ई चलीगी हाटेन। हा। अन उदल बेजगो माळ गुतेन, माळ। गुतेन। अन गुते माई गालो उदल राजा ए बोला। याना मोती गाल तू। वा, वा। आ गुतन मेलो। वा मेरे भाई। शाबाश। गुतो। गुतो। माई झूर, मोती, घाल घुलाताणीन बाराल पोटली बांधन मेल दी। हव, हव। वा रे वा। ओतरार माई हिरिया माळीनी। आई। घाई घाई ढाटी आरी। हव। मन वेळा वेगी। हा। मन छोरीन माळ फुल देन वेळा वेगी। हव, हव, दिटी कोनी फुलेन वाट। हा, हव। आई छोरी। हा। लाताणी घोडेर खादे दे देताणी। देना की। एकदम कत चलीगी। हातेर माई फुलेन चौकाशी किदी कोनी। नूज बंदी बंदी। पारी जको पोटलीन एकदम ढाटी, एकदम। ढाटी। हिरिया माळीनी बापू पोटलीन पाडन फुल ओरे सोबते मा लेन। हा, हा। चली जारी ऊ तो फुलवा छोरी कन। बोल, बोल। माडी ऊपर छोरी बेटी जरा। बेटी तो मारो रा। माडी ऊपर छोरी बेटी जरा, बेटी तो मारो रा। हिरिया माळीनी जारी ढाटी ढाटी, छोरी फुलवा वोन डीटी। हा, हा, हा। अन फुलेर माळ ऊ तो छोल खालताणी नजर लगाताणी डीटी। माळा दिसारी वोन धुटी रे, वोन धुटी रे। माळ दिसारी कोत वोन धुटी रे, या धुटी रे। हा, वो वेळा रे ओ पिया। हा। माळेन चौकाशी कोनी किदी जू ले जाताणी छोरीन दे दिनी। दे दिनी। पण ई छोरी हुशार। फुलेर सोबत काटा करे। हा बा। काई छोरी काई साधा वेती ती काई? कोनी, कोनी। अब फुलेर सोबत काटा करेवाळा छोरी वळख लीदी। हा, हा। ए बाई, हा, ये ना। आज कलागो, ए दासी, हा। येन कलागो माटीरो हात लागरो छ, माटीरो हात। लागरो। येन माटीरो हात तो लागरोच कलागो। हा, हा, पण। छोड छाडन वजी माई डीटी। डीटी। तो दाड़ी कलागो। अखंड फुल रच। दाड़ी चार पदरी माळ, दी पदरी माळ रच। हा, अन फुल रच। अन आज कलागो चार पदरी माळ छ। हा। भेन चार पदरी माळ रेद तो रेद कलागो। हा, हा। पण, हा, येर माई झूर मोती हीरा छ कलागो। कतेती लाई? ई कतेती लायो, येन कुण घालो, कुण? घालो छा। फुलवा छोरी, हा, असो काई रिशेम आवगी? अरे। असो काई रिशेम आवगी? हा। छोरी फुलवा आवगी, रिशेमा मोती कुण घालो रे बा। छोरी फुलवा आवगी, रिशेमा मोती कुण घालो रे बा। ए छोरी फुलवा आवगी, रिशेमा मोती कुण घालो रे बा। ए छोरी फुलवा आवगी, रिशेमा मोती कुण घालो रे बा। बाराल। हा। फुलवा छोरी रेतानी, हा। रिशेम आवगी, हा, हा। मोती कुण घालो माळे? हा, अरे मा। खरोखर क। हा। फुला छोरी आवगी रिशेम। रिशेम आवगी। हा। मोती घालेवाळोर नाम वता द, नीतो तोन आब करूचू कैद। कैद। कैद म्हणजे तोन कलागो माई घाल दूचू। हा। कोंडे लगाड दूचू। शिक्षा। तोन मारे लगाड दूचू। हा। शिक्षा करूचू, शिक्षा। करूचू। असो काई रिशेर माई आवगी। हाव, हाव। असो काई रिशेम आवगी। आवगी। अन वो जागेरे उपरी आज दासी वेती ती। हा, हा। ओर पडगो। पडो। मारो देवर उदल कलागो, ईज खेळ किदोच खेळ। किदोच। हा, वो टेमेरे उपरिया, हा। फुलवा हिरिया माळीनीन, हा। असो काई घोर पडगो। पडगो। काई करू, कू करू, कू। हिरिया माळीनीन पडगो घोर। हिरिया माळीनीन पडगो घोर। माळ गुतोच मारो देवर। माळ गुतोच मारो देवर। वो खेळा किदो नरवर गावे। छोरी फुलवा आवगी। मोबागडेती आई मारा बेन। माळ गुतेन लगाई ती वोन। मा पडगी मारे कामे मा मोती। छोरी फुलवा आवगी। वो वेळारे उपरिया ई रेतानी केलाग। हा। सारी खेळ मारो देवर किदोच, मने मनेर माई सोच लीदी। येरेन विचार करी पण की कोनी। की कोनी। हा बा। अन पछ बादेर माई केलाग। हा, हा। विचार करतानी ओन की। हा बा, मार। काईतरी बी आजेर दाडो पदर छोडाऊं, सवारे सवार देखूं कला। हा, बणान तो देखणू। राणी साहेब, हा। म मार कामेर माई लागी। लागी। मार कामेर माई गुतागी ती। पण मार भेन, मार भेन कलागो मोबागडेती आई ती। आई, आई। वोन कलागो दर्शक काम करेन लगाड दिनी आज। हा, बाईन बाई काम करेन लगाडच कलागो। हा, मार कामेर माई गुतागी। जो मार भेन कलागो। हा, हा। गुती छ। हा बा। मोबागडेर माई कलागो। हा। पारस छ कलागो। हा बा, वो जागेरे पर झूर मोतीर काई कमी छ कलागो। काईच कमी छ भेनेन मारे। भेन, हा बा। तार भेन आई छ। आई जरूर। भेन कलागो सवार आवच जना कलागो तार भेनेन लिया, भेनेन। कुण केला? हा। फुलवा छोरी केला, सवार आईची। हा, भेनेन सोबत। तार भेनेन सोबत लिया, सोबत। लिया। हुकारा देतानी नगरे न जाती। हुकारा देतानी नगरे न जाती। उदल देवरेन जातानी भेटी। उदल देवरेन जातानी भेटी। वो खेळ किदो नरवर गावे। ए छोरी फुलवा आवगी। जातानी उदल तो वाटच देखरो। हाव, काई खबर? हुकारा दे देतानी चलेगी। चलेगी। हा, हाव। अब कू करून काई करू, कू काई करू करू, उदल देवर वाट देखरो। देखरो, काई खबर? हुयो छन काई नको, कू हुयो छन। काई नको, दोईन दग दग। अन ई जातानी की बाबा। ओ, खेळ खेळ करनाको कला। काई किदो भजई? काई किदो? हा। काई छेनी कलागो। हा, हा। तू ओर माई झूर मोती चार पदरी माळ गुत मेलो छी कलागो। हा, हा। अब कलागो। काई किये? ई मन काई किये, काई? अब काई करू कलागो? काई? मार भेन गुतीच करन के दिनी छू। अब भेन कते लाऊं? पछे भेनेन कलागो लाकी छ सवार। हाव, हाव। अब सवार तो जायर छ कलागो। तू तो देवर छी। आता कशेर भेन छ कलागो, तू तो भियाच बेटो छी, भियाच। जना उदल रेतानी केलागो, भोजाई। फिकिर। वो वातेर फिकिर मत कर, पटिया तारो जो ई देवर उदल। हा, भेन बणे। बाई बी बणच कलागो। हा, माटी बणच, येन काई छी। येन बाई बणच कलागो, पणी कलागो, येर सारू टोटल सामान लिया द, सामान। उदल केलागो। हा। भाभी। हा। ए भोजाई। हा। हटेन जो। जो, जो। भाभी हटेन जो, मना बेगा लाद, भाभी। हटेन जो, मना बेगा लाद। भाभी हटेन जो, मना बेगा लाद, भाभी। हा, हा, हा। हटेन जो, मना बेगा लाद। भाभी हटेन जो, पांबडी लाद, भाभी। हटेन जो, पांबडी लाद। हा, हा। भाभी हटेन जो, मना चोळी लाद, भाभी। हटेन जो, मना चोळी लाद। वा भाई। जाताणी के लागो भाभी। हा। हाटेन जो। जो। जाताणी मन लेंगा लाद। लाद। ओढणी लाद। लाद। पामडी लाद। लाद। हा। सोडी। अन आज भी जर नणद हाटेन जर निकळी। हा, भोजाई। भोजाई हाटेन की। हा, नणद हाकारच। ये जमानेर माई नणद लारती हाकारच। काई कच? काई कच? हा। लारती हाकारन कच। कच, कच। सामानेर नाम तो देखो कसे, देखो, पडगे। कसे कच बापू? लारती हाकारीच नणद भोजाई। हा। ए भाभी, हा, काई? भाभी हाटेन जो मन बोलाद भाभी। हा, हाटेन जो मन बोलाद। हा, हा, हा। भाभी हाटेन जो मन बोलाद भाभी। हाटेन जो मन बोलाद। हा। अरे भाई। हाव, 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 हाव। काई करू? हा। सामळेवाळेन खुशी डेरारी छु। हा, बो के ना काई किया। पण आपणो डायरेक्टर मुणांगती हात हला दिनो। हा। अभी बंद कर देव। हा। अभी रोक देव। हा। आता वरून बंद करून टाका। हा। अन तम केरे जोग हम सामळूच करा। हा, वर आंगेर। तमेन जर सामळेर जर विये। हा। अब लगेच आंगेर कॅसेटेन सुरुवात कररो छु येर आंगेर। हा। लगेच। हा। अब येरे आंग। जैंट। उदल जारो। हा। वायान। वायान। अब उदल ए छोरीरे सोबत वाया करेज वाळो छ। करे वाळो छ। वो छोरीन जान कू भळला छ बाई वेताणी। दुसर कॅसेट ओर सोबत वाया कू वच। हा। लगेच सुरुवात कररो छु। हा। सावध, आंगेर कॅसेट बना। पहिला, दुसरा। Original cassette. हा। खरेदी करो। अतरा केतो होयो, ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छु। मार मोबाईल नंबर लखलो प्यारे भाईयो, 9423725819, इंग्लिशेम केदू छु, 9423725819। आणि प्यारे भाईयो, दुसरो नंबर छे मार 9970513795। आणि अतरा वेगो, कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करू छु। आणि काही काही लोक भारी शंका काढू करच, महाराज, आलाखंड बरोबर बोलो कोनी। एवढी ओवडी वेगो, एवढी ओवडी वेगो, केरी सामळणी फरक, केरी अलग आलाखंडेर माई फरक छे, एक नमुनार आलाखंड ई छे, ऊ नमुनार एक आलाखंड छे। अतरा केतो होयो, टाइम वेगो आंग, डायरेक्टर हात हलारोच प्यारे भाईयो, कार्यक्रम वेगो, असो जाहीर करू छु। बोलो सेवालाल महाराज की।